घर के प्लास्टर वलास्टर कराओगे सामान वामान यार, बहुत। मैं तो साफ बात बतात हैं। अबे भाड़ा वाड़ा नहीं बांधे भाई, प्लास्टर करवाओगे। नमस्कार संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करता हूँ कि आप मन अच्छा हो और अपन अपन घर में हो। संगवारी हो, एक बार फिर से आप सबको झन के मोर यूट्यूब चैनल में दिल से स्वागत है। आज हमन आहन सेतगंगा, और सेतगंगा एखर सेती आहन, काहे कि सीजी लियो भाई के घर के जोन अधूरा काम रहिस हे, प्लास्टर व्लास्टर, ओखर सामान ले बर आए हवन। त संगवारी हो, चलो आप मन से सीजी लियो भाई से मिलाथन, ओहर अभी अंदर में बैठे हवय। चलो लेके चलथन मैं आप मन ला ओकर पास। आए हन यार, आज घर के प्लास्टर वलास्टर कराओगे सामान वामान यार, बहुत ज्यादा अपन कमेंट करता भाई, घर ला बना ले यार इसे। त भाई, हमन यहाँ से का का सामान लेके जाबो? देखबो ना यार, जो जो सामान के जरूरत पड़थे प्लास्टर के लिए, जो जो जैसे कि रेती, सीमेंट, गिट्टी, सरिया वरिया और कुछ रिपेयरिंग वगैरह भी कराना है घर। एकदम खंडर टाइप है यार, बहुत खराब लगथे। पूरा तो ठीक लगथे घर, लेकिन अब घर मन जो रहिथे तेन मन आथे, मेंबर मन बोलथे अजीब टाइप लगा, जैसे कि, और हमर संगवारी मन भी रेगुलर कमेंट करथे, आईफोन तो ले ले भाई, लेकिन घर में प्लास्टर कर करा भाई, ऐसे करके। तो चला भाई, आपे मन के दुआ के वजह से अब हुआ। संगवारी हो, जोन हमला अभी सामान दिही, ओहर अभी यहाँ पास नहीं है, और त थोड़ा बहुत हमन यहाँ पास रील वगैरह बनाथन, तो वीडियो में बने रहा। अब भाई, कैमरा कैसे दिखाना चाहिए पता है ना? यहाँ से ऐसे गजब बेइज्जती। यहाँ से ऐसा लिपसिंग में करके। मेरे तरफ दिखाना, ठीक है ना? लिपसिंग में तेरे है। चल। यहाँ से लाना, समझ गए तेरे कैमरा। कैमरा यहाँ से। तेरा लिपसिंग कपड़ा बस को। लिपसिंग में फेस में लाना, समझ गए? चल, चल। A few moments later. 25, 25 कर चुका है। 25 बोरी। रुकना बता दो, और एक नीचे हम दो ठो, देख, खरे नीचे हम के। चार होगा हो, और देख, पाँच होगा। 13 हो गए। ऊपर करें, वो जो रखा है, वो ऊपर में देख, ऊपर में। तो 13 है, 14। ये है 15। 16, 17, 18। मैं तो साफ बात बतात हैं, तुरंत खाली कर, घचर पचर करबे, तो मैं तुरंत मैं टेढ़ दूं भाई, मैं तो साफ बात बता। भाई, ट्रैक्टर वाले कैसे खाते? मैं साफ बात बतात हूँ मैं, हाँ। साफ बात मत बता यार, काबर जल्दी वाले बात नहीं भाई, इतनी टाइम होथे यार। चल ना यार, चल ना। लेना, लेना, जाना लगाना। हाँ, ठीक। ये बता। 10, 20, 50 लगा डर रहा था भाई यार, यही उलट के लेबर हमर। का करिए यार तुम्हारे? हाँ, बा, घर में, घर है, घर अपन उलट ही। लेबर है, लेबर अपन उलट ही। बात है ना भाई। अरे, दू दू झन है, तन का करिए? अच्छा, हमको सिखा रिया है। मस्त जोक मारा रे। 3:28 a.m. 15,000 बने, 15,056 रुपये। पहले फोन पे वाले ला। और कुछ ले आना है, देख सकता। और ये भी है, वही ट्रैक्टर में रखा है। देखो भाई इसमें। हाँ? हाइट कितना है? 22 फीट। 22 फीट। कैसे ना के करो? 160। 160 रुपये? हाँ। 160 रुपये बांस के ना। एक डेढ़। दो ठोक लेकिन क्या? दो ठोक में हो जाएगा? दो ठोक में नहीं होगा। तीन। दो ठोक में नहीं होगा। त वो तो ए का चीज बर हे वैसे? अबे भाड़ा वाड़ा नहीं बांधे भाई, प्लास्टर करवा के। हाँ, तो ये तो बहुत बड़े यार, ये तो कटही है, है ना? तो वही तो चार ठो रख ले। और बाकी तो इधर उधर करेंगे। और वो ओला नहीं ले जाए, बल्ली वल्ली? बल्ली का करेंगे? हाँ। यही बंधी ना। दे तीन ठो का। ले तू जा ना, उसमें ला रहा हूँ। गजब बेइज्जती है। तो संगवारी भाई हो, पूरा सामान खरीदा गे हे और ये रखा गे हे, देख सकते हो आप मन एमा। और यही प्लास्टर तो है, यही वाला। अरे मेरे भाई, ये तो गाड़ी सामने में काहे खड़ा कर देते हैं? हाँ, तो यहाँ पास नहीं था ना खड़ा करने के लिए। चल, चल, तो संगवारी भाई हो, हमन यही में आए हन, यही प्लास्टर में।